चाय बनाओ रे, खाना बनाओ। हमर पेट में चूहा कूदत बा, चूहा हडर बडर करता बा, बहुते कस के भूख लागल बा। चलो बनाओ खाना है बैंगन रानी, बनाओ खाना। अरे मट्टी लगना, ज्यादा भूखा गइल बाड़े। हई चप्पल खोल के मारब ना तो सब चाय पियल भूल जाइबे। आ घर में नून या तेल के ठिकाने नइखे। आ दादागिरी देखावत बाड़ा। हई 10 बज गइल, अभी ले सुतले बाड़ा। हई उठ के देखो कितना समय उग आइल बा। अरे हमर बैंगन रानी गुस्सात काहे बाड़ू? केतनो कुछ हो जाई, नून तेल हम ही जुटाइब। केनहो से जुटाइब, हम ही जुटाइब हो।